मन नहीं है, टी ज्योति रही हमर वार्ड में। कार्यकाल अच्छा रहिसे टी ज्योति के। नया पार्षद जो चुनना चाहत हे, तो हमर वार्ड से तो हमला उम्मीद नहीं है। नमस्कार, मैं आंचल। आप देखना शुरू कर चुके हैं एमकेएस स्टूडियो सीजी। दल्लीराजहरा वार्ड 26 में पार्षद के टिकट गलत वितरण हुआ, ऐसा बोलते हुए वार्डवासी आक्रोशित नजर आए। वार्ड 24 से बगावत पार्षद को दिया गया वार्ड 26 में पार्षद प्रत्याशी। वार्डवासी फिर इस बार चाह रहे टी ज्योति पार्षद को वार्ड 26 से पार्षद हो। आइए देखते हैं पूरे वीडियो में वार्ड 26 में टिकट वितरण को लेकर क्या कह रहे वार्डवासी। जो आपके वार्ड 26 दल्लीराजहरा के जो पार्षद हे, ओकर नाम का है? टी ज्योति। ओकर कार्यकाल कैसे रहिसे? नवा जो बनने वाला है, ओकर से का उम्मीद है? कार्यकाल तो अच्छा रहिसे टी ज्योति के, और अभी जो नया पार्षद जो चुनना चाहत हे, तो हमर वार्ड से तो हमला उम्मीद नहीं है। हाँ। और का है, 24 नंबर वार्ड में वो पार्षद रह चुके हैं, है कि नहीं? हाँ। तो मोहल्ला में तो अभी तक कुछ विकास नहीं करे वहाँ। तो आपके जो पार्षद, जो पुराना जो पार्षद रहिस, जेकर नाम आपका बताया, टी ज्योति बताया। हाँ, टी ज्योति। ओकर कार्यकाल कैसे रहिस? ओकर कार्य करे है आपके ओकर कार्यकाल तो अच्छा रहिसे, बाकी काय रोड विकास और पानी वानी के भी सुविधा नहीं रहिसे, तो पानी के सुविधा भी करिसे। अब जो भी है, जैसे भी है, तो पानी अभी हमला पर्याप्त है। तो आप का चाहते हो, वापिस टी ज्योति ला? हम टी ज्योति ला लाना चाहते हैं हमर मोहल्ला में कि चलो अच्छा है करके। अपन परिचय बता दो। अब 26 नंबर वार्ड। नाम बताओ। सोहदी बाई। बताइए, जो आपके जो पार्षद रहिसे आपके वार्ड में, हाँ। ओकर नाम का है? टी ज्योति। ज्योति आपके पार्षद रहिसे। हाँ। ओकर कार्यकाल कैसे रहिसे? वो सब, हाँ। जो नवा बनने वाला है, ओकर से का उम्मीद रखो आप? ओला हमन नहीं है, टी ज्योति रही हमर वार्ड में। तो ओला टिकटे नहीं मिले, कहाँ रही दीदी? ओ मिलही, ओला काबर नहीं मिलही, हमर आशीर्वाद रही तो मिलही टिकट। सब चीज करे, हाँ। सब चीज करे है हमर वार्ड में, वो रही हमर वार्ड में। तो ओला टिकटे नहीं मिले बोला, तो कैसे वो पार्षद हो जाही आपके वार्ड के? मिलही, मिलही, काबर नहीं मिलही ओला। सबके आशीर्वाद रही तो ओला टिकट घला मिलही। ऐसे आपके जो टी ज्योति जो आपके जो पार्षद बोला था, वो का का कार्य करवाया आपके वार्ड में? मने पानी, रोड, गली सब मरामत पूरा करवा हे। बहुत परेशानी होइसे, अभी बोर खनवा हे, ओला लगवाहूँ, फिट करवाहूँ कहात हे। और जो नया जो पार्षद बनने वाला है, ओकर से का उम्मीद रखते हो आप? वो कुछ नहीं रख सकन हम मन ह। हाँ। आपके नाम बताओ। खोरबहरिन। कहाँ से हो? ये रे, इहीच वार्ड के। 26 नंबर वार्ड। टी ज्योति रही हमर वार्ड में। 26 नंबर। 26 नंबर वार्ड में। 26 नंबर वार्ड में तो ओला टिकट तो नहीं मिले, ऐसे करके कैसे, नहीं आते दीदी। कैसे टिकट नहीं मिलही? हमन हा मोहल्ला वाले मन हा सहमत करबो। हाँ, खड़े करबो। अब कैसे रहिस ओकर कार्यकाल? बढ़िया रहिसे बे, सब चीज बनइसे, नल, पानी, सड़क सब बनइसे। अच्छा, तो आप टी ज्योति ला पार्षद बनाहूँ ऐसे करके बोलत हो, लेकिन जानकारी के मुताबिक पता चले कि ओला टिकट नहीं मिले, तो ओकर बारे में आप का कहना चाहोगे? टिकट तो मिलना चाहिए, कैसे नहीं मिलही टिकट? आपके नाम बताओ। ललिता। अपना कहाँ से हो? इसे 26 नंबर वार्ड। दल्लीराजहरा ना? हाँ। ये टी ज्योति के ओला हमन जिताना चाहत हन, अउ खड़ा करही, अउ खड़ा करबो, अउ हमन ह ना, हमर मोहल्ला में वो ह कार्रवाई करे हे, अउ सब जैसे बोलथन वैसे वो करत जाथे, त हम वही ल देना चाहत हन टी ज्योति ला। अउ कुछ भी काम होथे त हम दौड़ के ओकर इहाँ जाथन बताए ला कि ये दे ल कर बेटी, ये दे ल ऐसे कहिके, तो हमर का कथे ते बात ह मानथे। नाम बता दे। भगवती बाई। कहाँ से हो आप? ये 26 नंबर वार्ड। कहाँ से? दल्लीराजहरा। हाँ, दल्लीराजहरा 26 नंबर वार्ड के। हाँ भैया, देखबो, वैसे नेशनल मीडिया में तो कोन ला देथस बताबे का? सब ला खाना है, हाँ, बोर के खाना है, देखता हूँ, देखो कोन ला देबे। ओला ते कोन ला देबे, का करबे, अउ कतना दिन ले ते खात हस, देत हस, तेला ते जान मोर ददा, बाकी तोला समझदारी है, जाबे नहीं जा सकत। अउ हमला रेलवे के जमीन में हमन बैठे हन, त रेलवे के विकास में कोई भी हमन दे सकत हन। जाथन, कहीं बर बुला, पुतरी बिहाव खेलत हन, तेकर बर आत। 15 अगस्त हमन में नहीं जानो मोर ददा, का दे हे तेला? कैसे कही देस, कही देस। अरे त भैया, मैं वो पाक पोंगा देथे, रेडियो देथे, टिका दिस। त ये बताओ, तुमन कहाँ जा रहे हो?